मोला काश मोहनी मिलतिस, काश। मतलब मैं चाहत हूँ कि महू ल मोहनी मिले, है नहीं? बहुत अच्छा लगिस हे कॉन्सेप्ट। वो पहला ऐसे होतिस, वो ऐसे ऐसे ठोके वाला जब मोर सीन रहिस ना, वो मैं म्यूजिक के साथ ठोके नहीं पात रहे हूँ। तो सर, ए ले मिठाई खा। का तैं मोला मोहनी डार दिए रे, का तैं मोला मोहनी मार दिए ना। मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नहीं है कहूँ आना जाना रे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं अभी रायपुर में हूँ। अब यहाँ श्याम टाकीज आए रहे हूँ, जहाँ लगे है का तैं मोला मोहनी मार दिए रे फिल्म। एला देखेन, बहुत जबरदस्त फिल्म है। अउ एखर जेन कलाकार है, ओखर मन से भी गोठ बात करेन, अउ जेन दर्शक आ रहिस हे फिल्म ला लेके, जेन उत्साह जाहिर करिस, ओखर मन से भी हमन गोठ बात करेन, जेला आप मन ला हमर चैनल के माध्यम से मिलही देखे बर। लगातार हमर साथ बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के मूवी एकदम अनएक्सपेक्टेड, मैं तो यही बोलना चाहूँ, अनएक्सपेक्टेड आउटस्टैंडिंग रहिस हे, बहुत ज्यादा अच्छा रहिस हे। और मोला पर्सनली उमेश सर ह 2 दिन से फोन लगात रहिस हे, मैं बिजी रहे हूँ तो अटेंड नहीं कर पात रहे हूँ। आज सुबह अटेंड करे, मैम आप ला आना है प्रीमियर देखे, बोले हाँ सर खाली था, आ जाता हूँ। लेकिन मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना जबरदस्त मूवी बनही, बहुत अच्छा लगिस हे। मैं उमेश सर ला और ओकर टीम ला बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देना चाहते हैं। पिक्चर चल गए दोस्त। छत्तीसगढ़ी पिक्चर अक्सर देखे जाते हैं, प्यार, मोहब्बत, स्कूल, कॉलेज, ये थोड़ा अलग है। अलग है ना, तब तो मैं बोला था। देखो, का है ना, हमर छत्तीसगढ़ धीरे से ग्रोथ होए चालू होथे, है ना। हमन बॉलीवुड और हॉलीवुड से तो कंपेयर नहीं करन, हमन अभी बढ़त हन, आगे बढ़त हन, तो ओकर हिसाब से मैं बोलता हूँ कि पब्लिक मन ला, छत्तीसगढ़ी दर्शक मन ला ना सपोर्ट करना चाहिए। और ये तो एकदम नया है, नया नया बोलता हूँ ना, तो नया है पिक्चर में, बिल्कुल आके आप मन देखो, सुपर डुपर हिट बनना चाहिए, सुपर डुपर हिट होना चाहिए पिक्चर। एक चीज देखी, मोहनी। मोला काश मोहनी मिलतिस, काश। मतलब मैं चाहत हूँ कि महू ल मोहनी मिले, है नहीं? बहुत अच्छा लगिस हे, कॉन्सेप्ट अच्छा, स्टोरी अच्छा, सब चीज अच्छा है। बिल्कुल आओ, अब आप मन ना मोर वीडियो में मोला देख के, बाकी मन के एक्साइटमेंट देख के आप मन ला समझ आ गया कि पिक्चर बहुत अच्छा है। कोई ये मत बता। हैं? मोर पिक्चर आथे 30 जनवरी के, कब होही मिलन, ओकर बाद आथे 1 मई के प्रेम रोग। तो वहू ला सब पिक्चर ला देखो, सब पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाओ संगवारी हो। आप मन के सपोर्ट से ही हमन आगे बढ़थन। आप मन जनता जनार्दन मन हमर भगवान होथव, बिल्कुल आप मन सपोर्ट करो, आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वाह, मोला देखे नहीं हस का? देखे हो? मोला तो बहुत बने लगिस, बहुत अच्छा लगिस। और फुल एंटरटेनमेंट रहिस हे, कॉमेडी रहिस हे, रोमांस रहिस हे और सस्पेंस भी रहिस हे। और शूटिंग बहुत जगह होए हे। मोर शूटिंग तो रात के 4 बजे तक शूटिंग चलत रहिस हे। रात के 4 बजे तक हम शूटिंग करते हैं। रात के 4 बजे धुन बिहनिया 4 बजे। हम तो सुते नहीं रहे ना, तेकर सेती रात के 4 बजे बोलत हन। अच्छा। जो सुते होही अरे बिहान। मैडम का ना एक पैटर्न है, जैसे रील में छाई रहती है ना, यहाँ पे भी छा गई है। मतलब शूटिंग के दौरान ऐसे एक आध पल होही जेला भयानक हमें तो यादेच रहिथे वो पल। हाँ, वो पल ऐसे होतिस, वो ऐसे ऐसे ठोके वाला जब मोर सीन रहिस ना, वो मैं म्यूजिक के साथ ठोके नहीं पात रहे हूँ। तो सर, ए ले मिठाई खा, ए ले मिठाई खा, ऐसे बोलत रहिस हे बार बार, मैं वो रीटेक, रीटेक करके लास्ट में बने सन बन गए। नवा साल में गिफ्ट दे दिया। हाँ, नवा साल में, हाँ। अब नए साल में नया धमाका, सबो झन जरूर देखू और फुल एंजॉय करू। नया साल आपके सब शुभ होही, ये हम सबके दुआ है आप मन ला। छत्तीसगढ़ के मया दुआ बनाए रखू। जय जोहार। मैम, दूसरा पार्ट कब आ रहा है? मैम, दूसरा पार्ट कब आ रहा है? दूसरा पार्ट लगा, अभी लग, दूसरा पार्ट नहीं होगा। आज रिलीज है, कब आ रहा है दूसरा पार्ट? हाँ, बच्चे से पूछिए, दूसरा पार्ट जल्दी आएगा। लगा कि मोहनी सही में दे दी। है ना? बच्चे को ना हनुमान चालीसा सिखा देना चाहिए, उधर पे काम हो जाता, वापस मौत के मुंह में चली गई बेचारी यार। बहुत प्यार मिलत हे, बहुत, मतलब 1 मिनट भी टाइम नहीं मिलत हे कोई से भी। बहुत अच्छा लगिस हे। वो अंदर में बहुत हूटिंग भी होत रहिस हे, सब लोग बहुत पसंद आए हे मूवी ह। एमा लव भी है, रोमांटिक सीन भी है, ड्रामा भी है, हॉरर भी है, सस्पेंस भी है, कॉमेडी भी है, तो सब, हाँ, डरा है ना, सब पब्लिक ला डरा है। शुरू से अंतिम मोहनी मोहनी चले हे। मोहनी मोहनी पूरा, पूरा ये मोहनी मोहनी हो गए सब। लास्ट टाइम तोला मिलिस कि नहीं मोहनी? हाँ, मोला मिलिस ना। ठीक है। ए है ना, मतलब कोरबा जंगल के जो सीन है, वो कोरबा में शूटिंग होए, और ना मतलब नया रायपुर के थोड़ा आगे में बेंद्री गांव है, वहाँ पे शूट हो है, और अभनपुर में भी कुछ कुछ सीन शूट हो है। जी। तो बढ़िया रहिस। बहुत अच्छा, बहुत अच्छा। आप मन बताओ कैसे लगिस हे? पिक्चर बहुत जबरदस्त। अच्छा, शूटिंग के दौरान एक आध कैसे कुछ अटपटा लगिस नहीं? हाँ, एक बार इंसिडेंट ऐसे होय रहिस, हमन एक ठन हॉस्टल में रुके रहेन, तिहाँ ना रात कन सुते रहेन ना, तो कोई, मतलब, वो रूम में कोई नहीं रहिस हे। 10-12 रूम में सिर्फ दो लड़की, दो रूम ला बुक करे रहिस हे। उहाँ ना रात कन 1:30 बजे कोई दरवाजा खटखटाए बर आए बाहर से। अरे। और ना, तहन सर ला बतान हमन, सर कि कहाँ हस, हमन ला दरवाजा ला खटखटाए, हमर बगल वाला रूम में सर सोए रहिस हे। तो सर तो ऐसे हरकत करे नहीं। तो पता चलिस हमन ला कि शायद कोई शैतानी होही करके सर ह पूरा ना राउंड मार के आइस हे वो जगह ला, लेकिन कोई भी नहीं मिलिस हे। और एक ही बार होय हे ना, तब से हमन ला डर हो गे रहिस हे। का तैं मोला मोहनी डार दिए रे, का तैं मोला मोहनी मार दिए ना, मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नहीं है कहूँ आना जाना रे। चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गँवई अउ सिवाना रे। आँखी मूंदे तोला सपना म देखों, दिखथस तहीं हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी मार दिए रे, का तैं मोला मोहनी मार दिए ना। बहुत ही प्यारी पिक्चर है, दिल को उसका देख, गाने वगैरह और जितने भी नए कलाकार हैं उनकी जो है ना एक्टिंग है ना, दिल को छू ली करके। एक होता है ना, फिल्म देखने जाते हैं तो भाई पहचान के लोग रहते हैं, लेकिन मेरे को लगा नहीं था कि ऐसा होगा करके, लेकिन उम्मीद से बढ़कर मूवी है। पब्लिक से यही कहूँगा कि आएँ और इस फिल्म को अपना मया दुलार दें, बहुत अच्छा है। और बड़ी से बड़ी फिल्मों में जैसे बड़ा बजट लगा के जो एक्शन सीन जो दिया जाता है ना, मैं बता रहा हूँ, ये कम में बम वाला है। अच्छा। बहुत शानदार, कम में बम वाला। तो मोहनी वोहनी घला दे दे। हाँ, मैं तो चाहता हूँ कि मोहिनी मेरे को मिले। और नीलम सोनी जो है ना, उन्होंने तो जैसे वो अक्सर रील बनाती है ना मेरे साथ, फिल्म के अंदर में भी रील वाला ही काम चालू कर दिया उन्होंने, और बहुत ही प्यारी एक्टिंग की उन्होंने। तो फिल्म के कलाकार जितने भी, पूरी टीम को ना मैं दिल से धन्यवाद देना चाहता हूँ। मैं राजू नायक, जय जोहार। इससे बहुत बढ़िया फिल्म है, एमा सब कलाकार अच्छा काम करे है, गाना भी बहुत अच्छा है, फिल्म भी बहुत अच्छा है। नया साल के नया फिल्म, सुपरहिट फिल्म जरूर देखना चाहिए दर्शक। नवा साल में धमाका। भैया विलेन के रोल करे हो। जी। कैसे लगा था आज मूवी रिलीज हो गया? सबले पहले ही जय जोहार सब जन ला। और जो है मोला बहुत अच्छा लगे है एकदम, जैसे मैं पहली मतलब सोचे नहीं रहे हूँ करके इसने हमार मतलब फिल्म बन जाही करके, और बहुत मेहनत करे हैं, वो हिसाब से जो है मेहनत सफल हो गए है हमार। और जो भाई अब बाकी दर्शक मन बता सकते हैं वो मन ला कैसे लगिस कैसे नहीं। मोहनी मोहनी ज्यादा चले भैया। जी। मोहनी मोहनी ज्यादा चले मूवी। अब मोहनी बेस पे रही तो मोहनी चली भैया। अरे का लगता है, जैसे मेहनत करे उसी हिसाब से दर्शक हाँ, जैसे मेहनत करे ना ओकर हिसाब से दर्शक मन प्यार दिए है। और जो अभी चलही भी है और जो नहीं देखे वो तो मन ला बोलता हूँ करके आके देखो। और कुछ हमारे छत्तीसगढ़ में कुछ नया होने वाला होए है करके, है ना, अपना मया दुलार दो भैया। नहीं, नवा साल में नवा धमाका दे। नवा साल में नवा धमाका है भैया। हाँ, जनता जनार्दन के खूब आशीर्वाद मिले भाई, और वाकई में बहुत प्यार मिले है जनता के, ऐसे नहीं है। और मन ला भी समझ में आगे होही करके अब भाई हमारा छत्तीसगढ़ इंडस्ट्री कुछ कैसे पिक्चर आज की? पिक्चर बहुत अच्छा रहिस हे। का कुछ नया दिखे मिलिस हे पिक्चर? पिक्चर में एक तो पहली बार मैं छत्तीसगढ़ी पिक्चर देखे हूँ और पिक्चर बहुत अच्छा रहिस हे। और एमे बहुत अच्छा लगिस हे कि एमे मया भी है और थोड़ा सा ये भूत प्रेत वाला भी दिखाए गए हैं। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। काकर ऊपर फिल्म बने हे? अंधविश्वास। अच्छा। नहीं, फिल्म हर एंटरटेनमेंट बर रथे, ओला एकदम सीरियस नहीं लेना, दिल से नहीं लेना है। अंधविश्वास के कोई बढ़ावा नहीं है, मतलब कि स्टोरी के लिए बहुत ज्यादा कॉम्प्लीमेंट आवा सर, बहुत जन तारीफ कर स्टोरी के लिए। धन्यवाद। मेहनत करे रहे स्टोरी पर आप? स्टोरी पर तो बहुत मेहनत करे हैं। बहुत लंबा समय लगिस एला, मतलब अच्छा से पिरोए बर। बाकी 2 साल के मेहनत लगिस हमर मन के, 100 दिन शूट करे हन।